चश्मा लगा कैसे दिखथे, कमेंट करके बताओ। ये अरे बाप रे, शर्मा दिस ये। शूट करथे हमें, मैडम जैसे दिखथे। चुप रह। कोई बात नहीं, बहुत अब करीब है। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन म। त संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। जम्मो संगवारी मन ला, आप मन ला सुबह के गुड मॉर्निंग, सुप्रभात संगवारी हो। तो अभी सुबह सुबह आ गे हूँ किचन में, मतलब कि बहुत समय से आ गे हूँ ऐसे तो मैं, हाँ, पर अभी व्लॉगिंग के स्टार्टिंग ला करत हूँ, काकि उतना समय थोड़ा बिजी रहे हूँ ना, हड़बड़ी में रहे हूँ, काकि व्लॉगिंग की स्टार्ट नहीं हो पा रहिस हे। तो कोई बात नहीं, अभी सही होवत हे, है ना। तो अभी ये देखो रोटी बनात हूँ। तो आज सुबह के सब्जी में बने हे लाल भाजी और ये रहे मोटा रोटी और ए तरफ अउ बेल बेल के रख डले हूँ। अभी तक ये कल धीमी धीमी आँच मन में सेके बर लगथे ना, तो अच्छे से सेकाथे। ओकर कारण बेल के रख डले हूँ, टाइम लगही करके। अरे हो, सुबह के समय सब काम करबे ना, तो काम मन पूरा एकदम हड़बड़बाजी में होथे। तो ए मन ला तो जमा लेथों, ओकर बाद में फिर चलथों अपन रूम साइड, काबर कि एला बनत टाइम लगही, तब तक ओ साइड के काम मन ला अपन समाप्त कर लूँ। चलो फिर आप मन हमर वीडियो में कंटिन्यू बने रहा। तो अभी आ गे हँव रूम में, अपन रूम के साफ सफाई सबसे पहली करथों मैं यहाँ। ऐसे तो झाड़ू मन ला मैं लगा डले रथों, ओकर बाद में अपन किचन के काम करे के बाद में अपन रूम के साफ सफाई करे के लिए आथों। तो वही झाड़ू वाड़ू लग गे हे, तो अपन रूम में जो बिस्तर मन एती तेती हो गे, ओमन ला साफ सफाई करत हूँ, ओकर बाद पोछा लगात हूँ। तो फाइनली मोर काम कंप्लीट हो गे हे रूम के। मम्मी, का करत हस मम्मी? संगवारी हो, देखो मम्मी हा पढ़त हे कैलेंडर और कुछ इंपॉर्टेंट चीज पढ़त होही तभे मोर जवाब नहीं देवत हे। कैसे मम्मी? देखो हाँ, मम्मी चश्मा लगा कैसे दिखथे, कमेंट करके बताओ। ये अरे बाप रे, शर्मा दिस ये। शूट करथे हमें, मैडम जैसे दिखथे। चुप रह। तो संगवारी हो, मोटी के लिए कुछ ले जात हूँ मैं, हाँ, खाए के सामान। खुश हो जाही देख के। ऐसे सब तो खाथे पूरा, कुरकुरे उरकुरे पूरा एकर माने बजबे नहीं करे। ए मोटी, का करत हस? एडिटिंग करत। देखा, तो मैं एडिटिंग नहीं करता, झूठ मत बोलते। अगर एडिटिंग करते ना, मोबाइल ऐसे रहती, समझे? हाँ। सबसे बता, दिखा। ये देखो संगवारी हो के एडिटिंग। व्हाट्सएप खोल के कौन एडिटिंग करथे? हैं? और नहास वहास नहीं? देखो संगवारी, प्रेगनेंसी में इतना आलसी हो गए, इतना आलसी हो गए है कि का बताओ। हाँ, जम्हात हे सुबह, अभी सुबह बजत हे, सुबह के वही, नहीं, सुबह के मतलब वही 11 बजने वाला है, बोलत हूँ। कहे के मतलब ये जैसे 11, 10:45 होवत हे। तो अभी जम्हाई लेवत हस, तेला बोलत हूँ मैं यहाँ। चल जल्दी ना, नहाबे त एला दूहूँ। हाँ, हाँ, हाँ। नहीं। नहीं, एला तेहा ना, नहा के आबे ना तब दूहूँ अब। मैं सोचे ते नहा डरे हो, इस करके मैं तोले ला हूँ, लेकिन अब तो नहाए के बादे मिलही तोले। चल, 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 निकल, चल, निकल, निकल, जल्दी चल। बेटा, ते अभी आलसी करबे ना, तोर बेटू भी आलसी निकलही फिर। वो नहीं नहा बोलही, तब परेशान हो जाबे ते। तोर बेटू कि हमार बेटू? हाँ, मतलब हम दोनों के बेटू। कमेंट में आथे ना फिर। नहीं रे, मतलब एक कॉमेडी के लिए ऐसे बोलथन कि तोर बेटू ऐसे करके। देखो, एला लेगे बर में एढ़ा नहावत हे। चल, नहाए के बादे मिलही तोला। दे ना जी। हाँ। दे ना। हाँ। तो जल्दी नहा के आ ना, फिर देहूँ। ए तकिया कौन इसने रखिस यार, फिर समझ में काबर नहीं है, खड़े है, इसने कौन रखे तकिया ला? खड़े ये मैं रखता हूँ। एक बात बता, एला तहीं रखे होबे पक्का, मैं ऐसने टाइप के नहीं रखूँ। तहीं ऐसने उठथस ओ जगह, वो तोर स्थान हरे। ए जगह भी इसने उंडा करके है, तो और ऐसे कौन रखथे भाई? देखो, एकर दिमाग हरे। बिल्कुल एकर दिमाग जैसे उल्टा है संगवारी, उसने ये बॉटल भी उल्टा रखे, देखो। ये वो मनी प्लांट लगाऊंगी। तो कहाँ है तोर मनी है, कहाँ है तोर प्लांट है? खत्म हो गए। हाँ, ता? प्लांट आए नहीं। प्लांट आए नहीं है। तो ऑर्डर दे इसका? ऑनलाइन आथे, तो सारा ऑनलाइन है ना, टाइम लग के आवत। चल जा, जल्दी नहा फिर। और साड़ी पहनना, सूट पहनना। हाँ? साड़ी पहनना, सूट पहनना। मोर से तो भाई, मोर जब पूछबे ना। बोलथे कि जी ब्लाउज पहिनथस कहिके। हाँ, त काबर पहिनथस त वही ब्लाउज ला। होवत नहीं है। संगवारी हो, थोड़ा मोटी हो गए है पहले से ज्यादा, तेरे कारण एक कपड़ा मन आवत नहीं है। कैसे? का करबे, मजबूरी, मजबूरी के नाम। अभी नहीं सिल सको ना, फिटिंग नहीं, फालतू एक सुखा दूँ। अब बेचारी ला सिले पे भी मना करथो, और का बोलथे, वही ब्लाउज भी पहनथे बोलथे, सिल भी मत और पहन भी मत। अब वही साड़ी करे तो करे का? मोला खुदे कंझट लग गई है। ये बेचारा के इतना सारा नया नया ड्रेस लेके रखे, खुदे नहीं पहनत हे। कैसे? सही में, वो साड़ी मन ला सब देखथो ना, त पहने के मन लगथे, पता है। अभी गोद भरे में अच्छा अच्छा साड़ी मिले हे, तो मतलब सिल के पहनते वैसे लगथे। कोई बात नहीं, बहुत अब करीब है, ज्यादा दिन नहीं है, ठीक है, फिर पहन लेबे। 2 महीना गेल पहनबो तहान। चल, चल जा, नहा जा, साड़ी पहन लेबे, मस्त दिखथो साड़ी में। हैं? और वो फूल बनाथस तेला का? अरे। संगवारी हो, देखो जा, झपटे बर आगे रहिसे। एला तो नहीं मिले बेटा तोला। वाह। एला जब तक नहावे नहीं ना, तब तक नहीं दो। वाह। ए ले। ये। वाह, तन फेंक दे रे। देखो तो लइका मन भी, मतलब हमर लइका मन भी देखो, हाँ, देख के हंसत हे। हंसत हे। ये अभी ये रहन वो कर दे मुड़ी ला। जा ना जल्दी नहा, फिर तो दो पैकेट बोलबे, दो पैकेट दूंगा, एक पैकेट नहीं। तोर लिए एकदम ऑफर। क्रीम रोल लाबे। जल्दी नहा के आबे तब तोर लिए ना। क्रीम रोल लाबे। चल क्रीम रोल भी ला दूँ तोर लिए। कौन वाला आइसक्रीम तो? चल निकल तब पतली गली से। ला दे। भाव ह चघत जावत हे। बड़ा हस। हाँ, ता संगवारी हो, यहाँ रख दे हो, तेला वही दे हे बोलत हे। चलो नहाए जा। चल निकल। खा पी के नहीं जावस का? बना के रख दो, नहा के आओ। ए, ले, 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 ले। दे। हाँ, नहीं। दे ना अब ता। हैं? दे अब। चल निकल। नहीं, अब दे। चल निकल बोला ना। अब से नहीं बोला ना। हाँ। तो कार बोल। चल आबे तन रखे रहूं एक आध ठो पीस। देख, बना के खा कूड़ा दे, अब बोला। एक आध पीस रखूं ना, थले टेंशन का लेथस। Bye bye, bye bye, bye bye. गाँव नहीं जावत हूँ। चल निकल। मैं देखे, मैं बात मानथस, मैं पता है। चल निकल बोलथों ना, तो ते जाथस। देखे, फिर बोलूं, चल निकल करके ना, तो फिर जाबे। चल निकल। देखे, देखे। यो, फाइनली मैं ह नहा धो के हो चुके हूँ फुल एंड फाइनल एकदम तैयार। ओ आप मन ला बताहूँ संगवारी हो, ये वाले जो फ्लावर आप मन ह बहुत डिमांडेड करत हो कि दीदी वाला फ्लावर कैसे बनथे करके, ओला भी बताहूँ बस कुछ टाइम के, मतलब, कुछ टाइम के बाद मा, है ना। अउ ये देखो पति देव है ना, ये देखो बोले रहिसे ते नहा के आबे त तोला खवाहूँ करके, अउ खा डले हेवे। हाँ। संगवारी हो, ये जगह बैठे कैसे खा लेस ते बता ना। ओकर से अच्छे स्पेशल चीज खवात हैं तीन नीचे। ये पूरा धर धुरा के बैठे, आज मोला परसबे जी। संगवारी मन ह तोला रेसिपी शेयर करे बोले रहिसे, तो जो बनास ना तेकर। लेकिन ते आज जो जल्दी जल्दी में बना देस। तो संगवारी हो, माफ करो, रेसिपी ला शेयर नहीं करे हो, काबर कि ना कोई दिन वो बनाही ना संगवारी, तो वो दिन रेसिपी आप मन ला बना के दिखा दिही, अपन ला एक एक ठो बता दिही कैसे बनथे। हाँ। क्या अपन बोला था कि हर एक घर के अलग अलग बनथे करके, तो सही बात है, हर एक घर में अलग अलग बनथे। सबके घर के अलग अलग तरीका रथे, कोई ला कोई तरीका से बनाना थे, तो कोई ला कोई तरीका से, है नहीं। त मैं ह आज बहुत ज्यादा जल्दी में रहे हो ना, मोला आधा घंटा भी बनाना रहिसे, ओकर का मैं फटाफट जल्दी जल्दी काट कट के बना दे हूँ, तका नहीं बता पाऊँ, तो नेक्स्ट टाइम बनाऊँ तो पक्का बता दूँ। चल, मोला भूख लगा, जल्दी निकाल यार। ये देख, ए पुलाव बनथे ना, ते दिन इतना भूख लगथे ना, पता नहीं कैसे। तो संगवारी हो, स्पेशल बनी त तो भूख तो बढ़बेच करे, डबल होबेच करही। तो मैं रोज बना दे करूँ ना जी, ते बस इसने खाना खाया कर। तो देखो संगवारी हो, पुलाव बन के तैयार हो गए हैं। बस ये मोटी के मुंह में जाने वाला है। नहीं, अब पति देव के मुंह में जाने वाला है। ये का अपन थाली में सबसे पहले परसत है। ये दो थाली है। अरे। अच्छा से देख ले। अपन तो संगवारी हो, अभी बजत हे वही 1:30, मतलब 1 बज के 30 मिनट। हो। अभी जस्ट मैं दुकान ला बढ़ा के, मतलब बढ़ा के आहूँ, काबर के आज ये सेती बढ़ा दे, दोपहर में था मैं तो बढ़ा नहीं, लेकिन मम्मी पापा बाहर चले गए हैं, तेकरे कारण मोला बढ़ा बर पड़िस आज जीवन। ये देखो, तो मैं अभी लंच करे बर आहूँ। और गर्मा गर्मा ये मोर लिए परस दे हे, अब मजा आ जाए। गरमे गरम में खाबे तभी मिठाथे पुलाव, ठंडा भी नहीं खाओ। है नहीं? एको कन नहीं मिठाय ठंडा में। ऐसे बिरयानी से अच्छा ये अच्छा लगथे मोला तो। महू ला अच्छा लगथे, काबर कि ना ओमा जितना झंझट है ना, और एमा जितना शॉर्टकट है, तो स्वाद एमा ज्यादा मिलथे, ऐसे लगथे। एमा बिरयानी मसाला डाले, बिरयानी बन जाही है। हाँ। सही में? पर मैं नहीं डाल, तोला डालना है, बता दे। नहीं। हाँ ना। चलो संगवारी हो, खा लेथन, एकर बाद आप मन से मिलबो फिर से। हाँ, काबर कि चूहा कूदत हे ना ओकर पेट में। तो चूहा कूदत हे, तेकरे कारण मैं बोलत हूँ। मोर में पुलाव देख के कूदथे। मोर फेवरेट चीज है। तो संगवारी हो, आज के हमर ब्लॉग वीडियो ला बस अतने दूरिहा तक रखत हूँ। वीडियो पसंद आगे होही तो वीडियो ला ज्यादा से ज्यादा लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। अगर आप मन चैनल में नवा हो, वीडियो ला पहली बार देखत हो, चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब करके जाहू। और संगवारी हो, मोर नवा चैनल है जेमा आप मन के लिए नवा नवा रील्स आए करही, है ना, रीना विकी शॉर्ट्स करके। तो जे संगवारी मन ओला भी सब्सक्राइब नहीं करे हो, ओमा भी जाके सब्सक्राइब करो। मया दुलार और सपोर्ट ला बनाए रखो, है ना। तो फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ मा, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय संगवारी हो।